اس ویڈیو میں مضمون all is not lost کو پڑھا جائے گا. all is not lost یعنی ابھی سب کچھ بگڑا نہیں ہے یا ابھی سب کچھ ختم نہیں ہوا. تو چلیے مل کر پڑھتے ہیں اور سمجھنے کی کوشش کرتے ہیں. It was the beginning of my profession as a nurse. یعنی ایک نرس کی حیثیت سے یہ میرے شعبے کا آغاز تھا. I worked in the intensive care unit ICU of the neurology ward. یعنی میں نے نیورولوجی وارڈ یا عصبیات کا جو وارڈ تھا، ماہر عصبیات کا یعنی اعصاب سے متعلق جو ہوتا ہے، اس کے انتہائی نگہداشت کے یونٹ میں کام کیا. ایز اے ینگ پروفیشنل، ایک نوجوان پیشہ ور کے طور پر، آئی وش ٹو سیو دا ورلڈ، میری یہ خواہش تھی کہ میں دنیا کو بچا سکوں. آئی واز ایکسائٹیڈ ٹو سی دا پیشنٹس میکنگ کوئک ریکوریز فرام ڈیوسٹیٹنگ ایکسیڈنٹس. میں بہت پرجوش ہوتی تھی جب میں دیکھتی تھی کہ مریض جو ہیں وہ تباہ کن حادثوں کا شکار ہونے کے بعد بہت جلد صحت یاب ہو جاتے تھے. Yet I was pained to nurse those who were struck with acute neurological disorder. پھر بھی ان لوگوں کی نگہداشت کر کے مجھے بہت تکلیف ہوتی تھی کہ جو شدید اعصابی خرابی کا شکار ہو جاتے تھے. One day standing at the bedside of a young patient، یعنی ایک روز جب میں ایک نوجوان مریض کے سرہانے کھڑی تھی، I wondered if she could make the same recovery like others. میں یہ سوچ رہی تھی کہ شاید وہ باقی مریضوں کی طرح سے صحت یاب ہو سکے یا نہ ہو سکے. Hira had received severe head and spinal injuries as she was hit by a speeding bus while crossing a busy road. ہیرا کے سر اور ریڑھ کی ہڈی پر شدید چوٹیں آئی تھیں جبکہ وہ ایک بہت تیز رفتار بس کے ساتھ روڈ کراس کرنے کے دوران ٹکرا گئی تھی. I took her lifeless arms in my hands and tried to do several exercises on her but in vain. میں نے اس کی بے جان بازوؤں کو اپنے ہاتھوں میں لیا اور طرح طرح کی حرکتیں یا ورزشیں اسے کروانے کی کوشش کی، لیکن بے سود رہا، یعنی میری یہ کوشش کوئی کام نہ آئی. Also I asked her younger sister to come and talk to her. پھر میں نے اس کی چھوٹی بہن کو بھی بلایا تاکہ وہ آ کر اس سے بات کرے. Thinking that the voice of a near and dear one might activate the nearly dead neurons. یہ سوچ کر کہ شاید کسی اپنے پیارے یا قریبی کی آواز سن کر مردہ نسیں بیدار ہو جائیں یا دوبارہ سے کام کرنے لگیں. She could see but not talk. وہ دیکھ سکتی تھی لیکن بول نہیں سکتی تھی. Her eyes showed a certain helplessness. اس کی آنکھوں سے ایک خاص بے بسی سی چھلکتی تھی. I could read her mind through her eyes. میں اس کی آنکھوں کے ذریعے سے اس کے ذہن کو پڑھ سکتی تھی. Perhaps she wanted to say, please help me. شاید وہ یہ کہنا چاہتی تھی کہ برائے مہربانی میری مدد کیجیے. A fellow nurse came near me and asked. میری ایک ساتھی نرس میرے قریب آئیں اور انہوں نے مجھ سے پوچھا، راہیلہ what are you doing؟ راہیلہ تم کیا کر رہی ہو؟ Fighting a lost battle، ایک ہاری ہوئی جنگ کو لڑنے کی کوشش کر رہی ہو. I was shocked at first to hear a colleague making a hopeless comment. اپنے ساتھی کے مایوس کن تبصرے کو سن کر مجھے دھچکا لگا پہلے پہل. Then I replied، پھر میں نے انہیں یہ جواب دیا، I'm trying to make her brain process by her sister's voice. معاف کیجیے گا، I'm trying to make her brain process by her sister's voice. یعنی میں اس کی بہن کی آواز کی مدد سے اس کے دماغ کو یا ذہن کو چلانے کی کوشش کر رہی ہوں. Also, I'm doing my best to ensure that her arms and legs get proper exercise. اس کے علاوہ میں اپنی بھرپور کوشش کر رہی ہوں اس بات کو یقینی بنانے کے لیے کہ اس کی جو بازو اور ٹانگیں ہیں ان کو
ठीक से या मुकम्मल वर्जिश मिले। दिस माइट हेल्प हर वॉक लाइक अ नॉर्मल पर्सन, और इस तरह से उसको मुमकिन है कि आम लोगों की तरह से चलने में मदद मिलेगी। Meanwhile, a senior doctor on duty walked in. इस दौरान एक बड़े या माहिर डॉक्टर जो हैं अपनी ड्यूटी जो अंजाम दे रहे थे वो इस मौका पर अंदर दाखिल हुए। He gave me an ironic smile and said, वो मेरी तरफ देखकर तंजिया अंदाज में मुस्कुराए और कहा, इफ़ यू स्पेंड मोस्ट ऑफ योर ड्यूटी आवर्स ऑन वन पेशेंट, अगर तुम अपने ड्यूटी के ज़्यादातर घंटे जो हैं सिर्फ एक ही मरीज़ पर लगा दोगी, वी विल हैव टू रिक्रूट मोर नर्सेज टू अटेंड द अदर पेशेंट्स, तो हमें दूसरे जो मरीज़ हैं उनकी देखभाल के लिए ज़्यादा नर्सों को तैनात करना पड़ेगा। प्लीज़, यानी उनका वहाँ बंदोबस्त करना पड़ेगा। प्लीज़ गो एंड सी द अदर पेशेंट्स, बराए मेहरबानी जाकर दूसरे मरीज़ों को देखिए। वी डू नॉट हैव मच होप फॉर हर, हमें इसके लिए, यानी जिस लड़की का वो इलाज करने की कोशिश कर रही थी, इससे मुराद वो लड़की है, कि हमें इसके बारे में कोई ख़ास उम्मीद नहीं है। आई डोंट थिंक दैट शी कैन एवर वॉक अगेन, मेरा नहीं ख्याल कि ये दोबारा चल सके। आई वॉज अपसेट, मैं बहुत उदास थी। The advice to leave the patient unattended did not seem right. मरीज को छोड़ देने की नसीहत या मरीज की देखभाल छोड़ देने की नसीहत जो थी वो मुझे ठीक नहीं लगी। आई न्यू दैट शी हैड सफर्ड फ्रॉम मेजर न्यूरल डैमेज, मुझे इस बात का इल्म था कि वो बहुत बड़ी असाबी खराबी का शिकार हुई है। बट शी नीडेड टू बी गिवन अ चांस, लेकिन उसे एक मौका देने की ज़रूरत थी। एन इनर वॉइस समवेयर विद इन मी स्पोक, मेरे अंदर से ही मुझे एक आवाज़ आई, ट्राई वंस फॉर हर, एक मर्तबा इसके लिए कोशिश करो। I went to the senior nurse and told her that I wanted to help this patient and work with her more closely. मैं बड़ी नर्स के पास गई और उन्हें बताया कि मैं उस मरीज़ की मदद करना चाहती हूँ और मैं उसके मज़ीद करीब रहकर काम करना चाहती हूँ। The senior nurse looked at me with utter surprise and remarked that she had orders from the doctor in charge to shift her to the general ward. बड़ी नर्स ने मुकम्मल हैरत ज़दा होकर मेरी तरफ देखा और फिर ये कहा कि उन्हें ये ऑर्डर मिले हैं डॉक्टर जो कि ड्यूटी पर मौजूद हैं इस वक्त, उनकी तरफ से कि उसे, यानी उस लड़की को आम वार्ड जो है उसमें शिफ्ट किया जाए, यानी उसमें मुंतकिल कर दिया जाए। द डॉक्टर्स थॉट दैट शी वाज अ होपलेस केस, डॉक्टर जो है वो ये समझ रहे थे कि वो जो है वो एक बिल्कुल मायूस कुन केस है या मायूस कुन मरीज़ है, यानी उसकी बेहतरी का कोई जो है चांस दिखाई नहीं दे रहा। एंड द बेड मस्ट बी स्पेयर्ड फॉर अदर पेशेंट्स, लिहाजा उसका जो बिस्तर है वो दूसरे मरीजों के लिए खाली कर दिया जाए। आई वॉज शॉक टू हेयर दिस, मुझे ये सुनकर धचका लगा। द पेशेंट्स फैमिली ऑल्सो रिक्वेस्टेड मी टू हेल्प देम फाइट द केस, उस मरीज़ा जो थी उनकी जो ख़ानदान था, उसके जो लोग थे, उन्होंने भी मुझसे ये इल्तिजा की कि मैं उनका जो है केस वो लड़ूं, यानी इस सिलसिले में उनकी मदद करूं। समथिंग नीडेड टू बी डन, कुछ ना कुछ होना ज़रूरी था। आई कुड नॉट लीव माई पेशेंट फाइटिंग अ लॉस्ट बैटल ऑन अ ओन, मैं अपने मरीज़ को अकेले ही एक हारी हुई जंग को लड़ते हुए पीछे छोड़ना नहीं चाहती थी। आई मेड अप माई माइंड टू रिस्क माई करियर, मैंने अपना एक यानी अपने तय ये फ़ैसला किया, ख़ुद से ये फ़ैसला किया कि मैं अपना जो यानी कि नर्सिंग का जो काम है उसको या अपनी जो नौकरी है उसको ख़तरे में डालते हुए मरीज़ की मदद करूंगी। आई रिक्वेस्टेड द सीनियर डॉक्टर्स टू अलाउ मी अटेंड दिस यंग हेल्पलेस पेशेंट, मैंने बड़े डॉक्टर जो थे उनसे इल्तिजा की कि वो मुझे इजाज़त दें कि मैं इस नौजवान बेबस मरीज की निगहदाश्त कर सकूं, देखभाल कर सकूं। Somehow I was able to make the patient stay in the ICU. किसी न किसी तरह मैं उस मरीज को ICU में ही
रखने में कामयाब हो गई। I continued to work on हिरा और मैंने हिरा पर अपना काम जारी रखा, but she was not making much recovery, लेकिन वो कोई ख़ास बेहतरी नहीं दिखा रही थी। I felt as helpless as she was to see her lie on bed in a miserable state. I felt as helpless यानी मुझे उतनी ही बेबसी महसूस हुई as she was to जितना के यानी कि वो बेबस थी, खुद वो मरीज़ा बेबस थी, यानी to see her lie on bed in a miserable state कि मैं उसे इस तरह से इस तकलीफ हालत में बिस्तर पर लेटा हुआ देखती। Could I be able to justify my stance before the senior doctors? क्या मैं अपना मौक़िफ़ जो बड़े डॉक्टर हैं उनके सामने सच साबित कर सकूंगी? I did not lose hope. मैंने उम्मीद नहीं छोड़ी। I continued to work with the patients. माफ़ कीजिएगा, I continued to work with patients यानी मैंने सब्र के साथ अपना काम जारी रखा and kept doing exercises with her और उसे वर्जिशें करवाती रही। Gradually यानी आहिस्ता आहिस्ता I could see her making a slight recovery. मुझे महसूस हुआ कि वो आहिस्ता आहिस्ता थोड़ी बहुत बेहतरी दिखा रही है, यानी उसमें कुछ बेहतरी आ रही है। One day एक दिन I was thrilled to see, मैं बहुत पुरजोश हो गई ये देखकर। She lifted her little finger. She lifted her little finger यानी उसने अपनी जो छोटी उंगली थी उसको हरकत दी। All was not lost. अभी सब कुछ ख़त्म नहीं हुआ था। इस मज़मून के बकिया हिस्से और सवाल जवाब को अगली वीडियो में मुकम्मल करेंगे। आप इस वीडियो को रीप्ले कीजिए और इसके साथ साथ पढ़ने और समझने की कोशिश जारी रखिए।